प्यार में दर्द ऐं रुसवायूं ॾेई मुंहुं मटे वञणु, रोले छॾणु। DHA सिटी आबदार खान नौजवान शाइर भाउ एजाज़ जोखियो पंहिंजे बेवफ़ा पिरी खे मयारो ॾींदे लिखे थो, हा मुंहिंजा प्यारा पिरी, वक़्तु वाक़ई साबित करे ॾेखारियो त माण्हू मटिजी वेंदा आहिनि ऐं माण्हू बि ईअं मटिजी वेंदा, असां कॾहिं सोचियो बि न हुयो। तोसां केॾी मोहबत, तोसां केॾी चाहत हुई, हिन दुनिया जा ताना मेहणा मूं पंहिंजे सिर ते वसाया, पर कॾहिं बि तुंहिंजी दोस्तीअ जो हथु कोन छॾायमि। मूं सोचियो ही दुनिया भली छा बि करे, पर तोसां ही प्यार जो रिश्तो हमेशह क़ाइमु रहंदो। मूंखे कहिड़ी ख़बर त दुनिया हिकिड़े पासे, पर तूं ईअं ई राह में रोले वेंदे, प्यार विसारे ऐं लुड़क ॾेई हलियो वेंदे। हा मुंहिंजा प्यारा पिरी, कंहिंजी सची चाहत, कंहिंजे सचे प्यार खे ईअं रोले छॾणु तोखे मुनासिबु न हुयो। हिन एजाज़ जोखे तुंहिंजी मोहबत में केॾा दर्द सठा, सूर सठा, पर तोखे उन ॻाल्हि जो अहसासु न आहे। कंहिंजी सची मोहबत, कंहिंजी सची चाहत खे ठुकराए छॾणु, इहो तोखे मुनासिबु न हो। हिन एजाज़ जोखे जे प्यार खे सुञाणी हा, इक़रार खे सुञाणी हा। दुनिया हाणे ताना ॾींदी त किथे आहे तुंहिंजो दिलबर, जंहिं दिलबर ते तूं वॾी हाम हणंदो हुएं। हा मुंहिंजा पिरी, हाणे तूं ई ॿुधा त हिन दुनिया खे जवाबु ॾिजे त कहिड़ो ॾिजे। कॾहिं कॾहिं प्यारो दोस्त नदीम जोखियो चई ॾींदो हो त हीअ दुनिया बेवफ़ा अथई एजाज़ भाउ। हिन बेवफ़ा दुनिया में हर माण्हू पंहिंजे मतिलब सां मतिलबु रखे थो। कंहिंखे एतिरो चाहींदो न कर, कंहिंखे एतिरो भाईंदो न कर, ऐं कंहिंजे लाइ पंहिंजी निंड हराम न कंदो कर। ऐं पंहिंजे प्यारे दोस्त नदीम खे चई ॾींदो हुउसि, अदा मञूं था त हीअ दुनिया बेवफ़ा आहे, पर मुंहिंजी जंहिंसां मोहबत आहे उहो मुंहिंजो पिरी सवनि लखनि में हिकिड़ो आहे। उहो कॾहिं बि मूंसां बेवफ़ाई कोन कंदो। पर हा पिरी, तुंहिंजी बेवफ़ाईअ खां पोइ हाणे इहो अहसासु थियो आहे त प्यारो दोस्त नदीम जोखियो सही चवंदो हो, मिलियो न तुंहिंजो प्यारु असांखे, तुंहिंजी ॿाहुनि वारो हार असांखे। मिलियो न तुंहिंजो प्यारु असांखे, तुंहिंजी ॿाहुनि वारो हार असांखे। सदाईं ॾिना अथई सूर ओ साईं, कई ज़िंदगीअ खां बेज़ार असांखे। वञी कई नवां जोड़ जानी, धिके कयो तो धार असांखे। वञी कई नवां जोड़ जानी, धिके कयो तो धार असांखे। पाण छॾे वें संग दिल सोणा, ॾे न हाणे मयार असांखे। रोज़ मूंसां पियो विढ़ी तूं, हथ सां कये बीमार असांखे। तुंहिंजा असां ख़ैर ख़्वाह आहियूं, दर तां न धिकार असांखे। कोन घुरंदासीं प्यार तोखां, ॾेई मेहणा तूं न मार असांखे। मिलियो न तुंहिंजो प्यारु असांखे, तुंहिंजी ॿाहुनि वारो हार असांखे। हा मुंहिंजा प्यारा पिरी, तुंहिंजे प्यार खां ई दिलि ख़ाली रहिजी वई। आसरनि ऐं दिलासनि में उमिरि गुज़री वई। तुंहिंजो को बि पतो न पियो त तूं ईअं ई रोले छॾींदे, मुंहुं मटाए वेंदे। जस हुजे पिरी तोखे, तोमें इहा उमेद न हुई। मुंहिंजा पिरी, हाणे तोखे मयारूं ॾिजनि त कहिड़ियूं ॾिजनि। बसि कंहिं शाइर कहिड़ो न सच चयो आहे त गसनि ते धूड़ पई उॾंदी, वणनि जा टार पिया लुॾंदा। ॿधी के पींघ पोतीअ सां उते के ॿार पिया लुॾंदा। तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं। भरियल ई भर्त जा चोला बदन ते बाह थी वेंदा, सड़ी सभु ख़्वाब ई वेंदा, चिताऊं चाह थी वेंदा। तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं। बिबर जे टार तां ॻेरा उॾामी वरी ईंदा, ॾिसी तिन कतारुनि खे पिरी ॻोढ़ा तरी ईंदा।
तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं। लॻण जीअं वाव में हूंदुसि हवा ई ज़ोर थी वेंदी, हयाती ॿार जे हथ मां छॾायल ॾोर थी वेंदी। तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं। तॾहिं बसि ॻोठ तुंहिंजे में असीं हिकु यादि हूंदासीं।